भौंरसी परती तो म्हे अठे कुटीज्या। कमीशन लेवे और काम करे सब। मंत्री तानाशाही कारण गोचर भावे। रोड ठोक गयो और बस आज हो। विकास तो होवे तो है। देवी सिंह राज में कोई रिश्वत नहीं थी। गांव पाणी री समस्या है, गोडा घात घात जाणो पड़ी किणी पसाड़े गांव में मजदूरी करने। तो कहीं लाग्यो और कहीं लाग्यो कोनी, मूंगफली बळ खत्म गए। आज तो थारे पाणी चाले। थाने देखणो पाणी आयो पीवण वास्ते गया, नहीं भाई हदा आटे गया, तिसा ही मरे। अरे ठोक बणा माया थाने में कटे का है, थाने में ठोक बणा खाल और गड्ढा हुए। देवी सिंह भाटी जिंदाबाद। 5वीं से 12वीं क्लास के बच्चों के लिए 100% स्कॉलरशिप जीतने का सुनहरा मौका। आज ही करें प्रिंस ओलंपियाड में रजिस्ट्रेशन और जीतें ढेरों इनाम। राम राम, नमस्कार, मैं वीर जी बीकानेरी और थे देख रहे हो झलको बीकानेर। आज आपां आया बीकानेर जिले रे कोलायत विधानसभा क्षेत्र रे रणधीसर गांव रे माई, जठे आज आपां चुनाव री जकी अगली यात्रा है और लोगां हूँ जानकारी लेवांगा कि ई सरकार में कितो विकास हुयो और आगे कुण सी सरकार ने बे चुनेगा और कुण सो उम्मीदवार है जिको बांरे लिए खरो उतरेलो। आपां जानने री कोशिश करांला। क्या नाम है साहब आपरो? नाम अजीत सिंह नाम है। मतलब जिके साहब अबार राजस्थान में कांग्रेस की सरकार चाल रही है और केंद्र में बीजेपी की सरकार है और आपणे पहला अठे बीजेपी को शासन हो देवी सिंह जी और अबार है भंवर सिंह जी, तो दोनों रे अंतराल में, दोनों रे कार्यकाल रे टाइम रे में सब ज्यादा काम और विकास किरे राज में होयो? देवी सिंह राज में होयो काम तो। काम ज्यादा बांरे राज में होयो? देवी सिंह राज में होयो। अबार ई सत्र में थाने अठे के के दिक्कत आ रही है गांव रे माय? गांव में पाणी री समस्या है। और? लाइट री समस्या है। लाइट कितना घंटा रहे? लाइट समस्या ही है सगळी। स्कूल री समस्या है। स्कूल स्टाफ घणो है, पढ़ाई नाम निशान है कोनी स्कूल में। स्कूल 12वीं तक कर दी। 12वीं तक कर दी। स्कूल 12वीं तक कर दी, बणवा स्टाफ कोनी। स्टाफ है कोनी 12वीं तक पढ़ावण? 12वीं स्टाफ कोई नहीं। अब थाने गांव रे पढ़ावण आवे जने फिर बे की कोनी। तो फिर बैठा जावणो पड़े ना। रोड ठोक गयो और बस आज हो। आगे कहीं पढ़ने पे दूसरे गांव तो भेजना पड़े। दूसरे गांव तो बीकानेर जाओ और कठे जाई। बाकी नेड़े नेड़े पढ़ाई रो कोई साधन पढ़ाई की कोनी। मतलब थे आगे कठे प्रशासन और तक बात पहुंचाई कोनी भई म्हारे अठे स्टाफ री कमी है? ज्ञापन सब जगह लिख लिख दिए या स्टाफ आवो कोनी। मंत्री जी ने भंवर सिंह भाटी ने कह दियो, लिख दे दी के स्टाफ रे आगे व्यवस्था ही कोनी, सरकार पेपर ही कोनी होण दे, फास्ट आवे कठूं। समस्या ही है, पाणी आवो कोनी, सगळी समस्या ही है। मतलब नहर में पाणी आवो कोनी के बा? प्रायोरिटी पाणी आवो कोनी। अबार के के फसल बोड़ी है खेत में? अबार मूंगफली है और की कोनी, गुआरी है। मतलब पाणी टाइम पर छोड़े कोनी थारे? छोड़े कोनी पाणी। मूंगफली बळ गई। मूंगफली सारी नष्ट होगी। पाणी 28 दिन पाणी दे, जिको पाणी देवे डेढ़ डेढ़ महीने। वो पाणी पहला लारे 7 दिन लार करियो, बिने पाछो 5 दिन लार पाणी करा दियो। वो दिन दिन पाणी छोड़े, रात ने पाणी लारू नहर में बंद कर दे। विकास रे नजरिए में देखा जने गांव में कितो की काम? वो दिखे नहीं विकास। मतलब साफ सफाई और माहौल तो बहुत गंदो कर रखे। साफ सफाई देखो नहीं बड़े। नहीं, थे पाणी की तो शिकायत बताओ, आज तो थारे पाणी चाले? आज वो बस, आज थाने देखणो पाणी आयो पीवण वास्ते गया, नहीं भाई हदा आटे गया, तिसा ही मरे। मतलब बात हो गई भाई, अचानक आ गया जन वो पहला ही। हाँ, पहला वो चालू कर दियो भाई, आज कोई आ गया जन बीर वास्ते। ये थे कठे आगे पहला प्रचार करियो, काल म्हारे झलको वाला आवे। हाँ। तो कांग्रेस की सरकार है, अबार जिके हिसाब आपां देखा, कांग्रेस की सरकार में आपणे थारे अठे कितो विकास हो गयो? विकास तो है तो है, काम तो है, काम तो ठीक ही है। बीजेपी को राज हो, बीके बाद में आपणे अठे कांग्रेस को राज है, तो दोनों सरकार में अंतर देखा जने बढ़िया विकास कुण सी सरकार करियो? सरकार तो कांग्रेस ही ठीक करियो, बीजेपी ठीक करियो। मतलब थारे अठे कोई तरह री शिकायत, मतलब कोई विकास रुकेड़ो है? म्हारे विकास एक तो पाणी रो सिस्टम आज पूर्ति हो कोनी। मतलब गांव में पीवण वाले पाणी री बहुत ज्यादा दिक्कत है। समस्या हुई कोनी, मिटे ही नहीं। एक तो टंकी में पाणी सही ना छोड़े कोनी, नौके से आवे पाणी, तो पूरो पाणी आवे ही कोनी तक। पहला पाणी रो के सिस्टम हो? पाणी तो हद में आतो पहला ठीक हो ही नो। ये कुओ बंद पड़ियो है। वो कुओ बंद पड़ियो है, कुओ को चलावे नहीं। तो सड़कां सरकार घणी बणाई नी? कठे बणाई सड़कां बणाई? काई को? म्हारी सड़कां टूटी पड़ी है, म्हारी रोड तो। जगह से टूटी पड़ी है, नोखाली टूटी पड़ी है। नहीं बणाई को थारे गांव सड़क? म्हारी तो कोई मिट। मतलब हाल तक भी खड्डा कार्य कोई पर कोई काम है म्हारे तो। कार्य लगावे, टाइम पास करे। काई करे साहब? कार्य लगावे, टाइम पास करे। तो थे ई चीज रे के प्रशासन तक कदी रोका रही है, कोशिश करी कोई भई म्हारी सड़क नहीं बणाओ थे? कुण करे साहब, केवणू काई हुए, काई बटे? तो कार्य गुरबा करी जी टाइम रोकाया कोनी किते? रोकाया पण बे आज कर गया लारे, ध्यान ही को लाग्यो। आपां वोट किने देवाला अबकी बार? आपां वोट तो देखो साहब, पहला म्हारे गोचर रो है, बी गोचर री संभावना करी कोई बीने देसां। गोचर री के दिक्कत होगी? गोचर म्हारी जिको कब्जा कर राख्या लोग, काम बे छोड़े कोनी, नपा ली चार बार, लोग छोड़ कोनी जाए, पहला बीरो कोई समाधान करी, बिने वोट देसां म्हे। अबार गोचर में जिका कब्जा करेड़ा है, बे कठे का? बे बस गांव रा ही है। हाँ, लोकल रा ही है? हाँ, लोकल गांव रा ही है। ठीक है, मतलब गांव और पंचां के बीच में कदी बात कर, पंचायती कर, बाने समझाने की कोशिश करी? समझा लिया, लेकिन माने कोनी, पुलिस लियाया, फिर भी माने कोनी। गोचर चार बार पैमाइश करा दी। और गोचर बावे मंत्री रा खास कार्यकर्ता है जका बावे। पाणी लगावे, गोचर में पाणी लागे, पाणी खुलो पाणी लगावे, मंत्री रो राज है, एक तरफो राज है। अठूं शिकायत कर दी थाने में, प्रशासन ने हर तरह हूँ अवगत करा दियो, कलेक्टर तक अवगत करा दियो, लेकिन मंत्री री तानाशाही रे कारण गोचर बावे। विकास तो ये जरूरत रे हिसाब हूँ तो कोई काम हुई है, और ना हुवे तो गांव रा कोई सूचित करावे भी हिसाब हो जावे, लेकिन कोई बड़ा बड़ा काम होया नी, जका गलत होया काम नी। मतलब पहले तो एक अलॉटमेंट हुई है मगरेर में, एकदम सिंचित जमीन में 80-85 मुरबा अलॉट हुई है बारला ने, बा बहुत गलत हुई। मतलब और बहुत भूमिहीन किसान बैठा है गांव में भी। सरकार तो भले केड़ी और केड़ी आई, सरकार तो चेंज होती रहे, आई 5 साल में चेंज होती रहे, लेकिन काम कोई को करे। अब की बार तो 15 साल रही है, 15 साल रही है। अबार बीजेपी री सरकार आ जिसी तो थे मीडिया वाला बीजेपी माथे आक्रोश लगाणो चालू कर देवो, जे कांग्रेस री है तो कांग्रेस माथे। एक मिनट, एक मिनट, थारा ये तो ध्यान है, मतलब मीडिया वाला तो कोई पक्ष विपक्ष हूँ कोई मतलब, म्हे तो दोनों तरफा की बात रख्या करां। लेकिन अब कांग्रेस रे में भंवर जी एमएलए साहब के रोडां करवा दी, गजनेर फांटे हूँ ले मोडिया मानसर ताई रोड है, 1 महीनो 7 दिन होया बणी ने, लेकिन बा रोड पाछी क्षतिग्रस्त हो गई। क्योंकि गजनेर नोखादे आवे। गजनेर फांटे ले नोखादे तक पूरी रोड पाछी क्षतिग्रस्त हो गई। कार्यकर्ता तो बे बीसा, काम तो बे भी हिसाब करो, रोडां पर माथे में पड़ेगा। कमीशन लेवे और काम करे सब। ईमानदारी वालो और वो मजबूती वालो जो काम है वो ये पर ईमानदारी देवी सिंह भाटी खने ही। मतलब अगर थे गांव वाला अगर जार कोई तरह विरोध प्रदर्शन करो तो बीरो भी कोई फायदो होगा नहीं। भाई कोई नहीं, बड़े ठोक बना माया थाने में कटे का है, थाने में ठोक बना खाल और गड्ढा हुए। मतलब वो उल्टो जोर भी लगावे? हाँ, उल्टो जोर लगावे। उल्टा जोर तो आप ही लागणा, सरकार है बांरे हाथ में है सब कुछ। मतलब सरकार हाथ में। आरएलपी वाला कार्यकर्ता आया, थानेदार जी ने तो डेपुटेशन करवायो, मंत्री जी पाछा लिया, क्योंकि बे बांरा खास है। एकदम खुली मंत्री राज में खुली तानाशाही है। अठे जितना ही बैठा है, पीपल रे नीचे बैठा है, कूड़ थाने कोई को बोले नहीं, सब एकदम सत्य सात्विक बोल। पीपल रे नीचे बैठा देख लो, बड़ो पीपल रो वृक्ष है, कूड़ कोई कोनी बोले, मंत्री री खुद तानाशाही चल रही है। तो थे अब की बार कौन सी सरकार ने चूज करोला? मैं तो देखो देवीसी रा आदमी हाँ, मैं तो कार्यकर्ता देवीसी, चाहे कांग्रेस में जाओ तो मैं देवीसी का नहीं हाँ, चाहे देवीसी किसी पार्टी पक्ष कोनी, सिर्फ बंदो देवी सिंह भाटी मतलब है। क्या साहब? म्हारे तो देवी सिंह भाटी है। मतलब पार्टी कोई मतलब कोनी, सिर्फ भाटी साहब मतलब। भाटी साहब मतलब है म्हाने तो। देवी सिंह भाटी साहब लार खूंटो लार खड़ो कर दियो नी, भी खूंटे ने वोट दे दे। मतलब थाने या उम्मीद है कि बे थोड़ो बहुत विकास जिको है थारो करण रो बे कर सके? बिल्कुल, बिल्कुल करी। क्या साहब, थे किने देवोला वोट? देवी सिंह भाटी ने। थे साहब? देवी सिंह जी ने। पक्की जचाड़ी है, मतलब बाने दियो। मतलब अगर भंवर सिंह जी थोड़ो और अजे तो टाइम पड़ियो अगर की विकास करे तो? नहीं, नहीं, आपां मंत्री जी आदमी को नहीं है, 1% ही आदमी नहीं है आपां। मंत्री जी आज तक कोई काम है, विकास कोई करियो ही कोनी। थोड़ी बहुत थाने उम्मीद तो है, मतलब कर सकी ने कि विकास, हाल तक तो टाइम पड़ियो। विकास करियो ही कोनी। विकास करियो है, विकास करियो है कि 8वीं तक स्कूल इन 12वीं तक क्रमोन्नत करवाई। एड़ी स्कूल ही काई काम री, जठे आपां मंदिर बनवा दां, बीं मांय मूर्ति ना रखां, बो मंदिर ही काई काम रो, अठे 12वीं तक स्कूल करवाए, टीचर कोनी। जका टीचर है, जका राजनीति मांय पड़ रहा, सब बच्चा सामी सिगरेट, गुटखा, बीड़ी, जर्दा करण लाग रिया, बाने कोई ट्रांसफर की नहीं करवावे, तो गांव वाला पाछा कई जका कांग्रेस रा कार्यकर्ता है, बे मंत्री जी ने कह पाछी सपोर्ट लगवावे। ए काम है मंत्री जी रा। मतलब ई चीज री तो थे जिका हेल्पिंग लाइन नंबर देवे, अगर आजकल शिकायत नंबर है, पर शिकायत कर पण यार जिका शिक्षक है, बारे बारे में कड़ी कार्रवाई करवाने की कोशिश करी कोनी? शिक्षक ने कार्रवाई अगर मंत्री जी रो हाथ है, कुण काम करे? थारे गांव रो और थारे एरिया रो विकास ज्यादा कुण सी सरकार करियो? म्हारो तो पहलड़ा ठीक है करियो, हनाला कहीं को करियो नहीं। पहलड़ा काई विकास करियो, अबार आला की करियो, जड़ गुंजाइश हुई जड़ करियो, पहलड़ा बाकी हनाला कहीं को करियो नहीं। हनाला मतलब की विकास को करियो? मतलब सुनने में तो यार सड़कां घणी बनाई, गांव में काम घणो ही करवायो। रोडां बणी पड़ी है, कठे मरत के नहीं रोड बनोड़ी का नहीं। मतलब थारे, मतलब गांव में कोई भी गली में हाल ताई मतलब सीसी रोड या चकला और की कड़ी को लगोड़ा? को तकला कहीं को दड़ा पड़िया, ढेर ढेर मरो, जो रोजीने लागे ढाव जगड़ी, की को। मतलब कोई तरह की कोई ऐसी सुविधा जिकी अब स्वास्थ्य केंद्र और बन दिया, अबे भी कोनी बनिया? कहीं को बनिया। खेती के कुछ माहौल है अब? माहौल ठीक है, 1.5 महीना पानी काल आया है, तो कहीं लागियो और कहीं लागियो कोनी, मूंगफली बड़ खत्म गए। हाँ, सगळा हम आ गया, 15,000 बीघा हूँ तो बीज लेर बायो है, ऊपर बाई भी लागी है, रोर बैठ गया रहा, 15-15 कुंटल बीज बायो, रोर बैठ गया रहा। 1.5 महीना पानी आया, मूंगफली में आप समझदार कोई रहे भाई में। मतलब एक किसान ने तो खाली पानी चाहिए, अगर पानी भी टाइम पर नहीं हो तो किसान तो मरी पड़ी है। हालत है, देख लो। फसलां तो एकदम बर्बाद होगी है। बर्बाद होगी, देखे जेड़ी कोनी, मन ही को करन जाऊं ही कोनी, संभालन नहीं। मतलब पाणी एक महीने में कितनी बार छोड़े? महीने में एक बार ही छोड़े, तो कोई महीने 10 दिन ऊपर ही टपा दे, बाकी पाणी तो कोई होना ही कोनी कोई। कोई में एक दिन छोड़े जी कोई पूरो देवे या? पर आवे जिको तो पूरो दे, पर आवे जिते फसल तो खत्म हो जाए, बावड़ म्हारो कांई काम रो। बढ़िया पछे देवे लास्ट में। पछे देवे तो कांई काम रो। चलो सर, गांव रा 1.25 महीना पाणी, 1 महीना 40 दिनों पाणी आए, फसलों तो गई खत्म। और मको तो मूंगफली बीज लागणा है, मैं तो अजड़ रह गया रो, कहीं लेण देणो कोनी। जेको बीज बायो, बाई करी, बाई मन तो खनसू लागी। म्हारो कांई विकास करी, कांई को करी। तो विकास कितो कोई लटकुड़ो विकास है कि होयो है? कांई कोनी है विकास। टंकी है जिकी थाने ध्यान ही है, केंद्र सरकार री है। भंवर सिंह कांई करियो बताओ, एक भंवर सिंह एक भवन है, पंचायत पंचायत बणी खाली। सुणने में तो भंवर सिंह घणो ही विकास करियो, सड़कां बणा दी। भंवर सिंह एक पाइपलाइन नी घला सके, आज आपरे खाते में पैसो एक ही कोनी डोड़ो। मतलब विधायक कोटे हूँ कीं काम करायो कोनी थारे गांव में? कोनी करायो। एक है गलियां में 2 किलोमीटर मान लो, 3 किलोमीटर मान लो, छोटो मोटो काम इतो ही करायो। कोई जगह सर नहीं करायो। गांव में चकला और लागेड़ा कोनी सड़कां? ए, इतनी दूर, एक कोई आधो किलोमीटर अठे है और आधो किलोमीटर बिन्ने है, बस इतो ही करायो। और बीचे तो टपीजे कोनी गली में, अगर गलियां पड़ी है, खाडा पड़िया है, थे बट मौके पर वो थाने बताऊं। सुनो चर्चा में देखो साहब, काम तो कांई हुयो कोनी। मतलब काम किणरे राज में कोनी हो? ई राज में कोनी हो या ईं पहला हो? ई राज में कोनी हो, बाकी पहला तो काम होयो ही हो। ई राज में कई काम कोनी हो थारे गांव में? कांई कोनी हो, दो रोडां बणी, एक तो है और एक बीच में बता सकां, ठीक है। मतलब 450 घरां की बस्ती रे मांय सिर्फ दो जगह ही चकला लागेड़ा है थारे, जगह गलियां बणोड़ी? हाँ, दो जगह ही, जार चेक कर सको थे एक एक जगह। और बाकी गलियां रे मांय? बाकी में कांई कोनी, बे पहला बणोड़ी है बीजेपी सरकार में, वे भी हिसाब ही पड़ी है। और स्कूल और की जिकी व्यवस्था में गांव रा जगह बता रिया के बात? स्कूल री घोषणा कर दी 12वीं तक री, ना आज तक स्टाफ आयो, 5वीं तक रो स्टाफ है और ना आज तक कोई कमरो बणियो। पहला बणोड़ो है बीजेपी। मतलब भी जिकी जितनी बिल्डिंग पहला बणेड़ी 8वीं तक की, बी सागणी बिल्डिंग में 12वीं तक की सुविधा चालू कर दी, स्टाफ और रूम की व्यवस्था कोनी? हाँ, कोई व्यवस्था कोनी, बिल्डिंग में पहला वाली है। मतलब ये चीज थे कदी प्रशासन आगे कदी कोई शिकायत करी कोनी? नहीं, नहीं, शिकायत कोनी करी। कितो विकास हुयो थारे? देवी सिंह बारे में कांई है? खादर री सनद, नहर उस टाइम की, लेकिन म्हारा जिका म्हे अनपढ़ एरियो है, जिका म्हे चावां नी, जिका काम म्हारा बे बे हुया है। अब ई राज में हुयो, तो एक तो टंकी आई है म्हारे। नहीं, विकास तो बार भंवर सिंह जी टाइम भी तो हुयो नहीं, विकास हुयो कोनी? हुयो कठे, हुयो कठे? एक तो स्कूल है, जिकी में 8वीं री स्कूल होती, 12वीं री कर दी, टीचर कोनी बीं में 5वीं री, प्लस पॉइंट जीरो। दूसरे नंबर टंकी ये बणाई, टंकी बणाई तो आधो गांव आज भी नोखे दई, अगर टैंकर लार भर लाणे री आवश्यकता पड़े तो नोखे जाणो पड़े। वो पैप होतो नी, होद में बो भी निकाल दियो। सिर्फ एक ही काम भंवर सिंह रो राज मान लो, चाहे जो भी मान लो, सिर्फ म्हारे एक हेडक्वार्टर अठे बण्यो है। पहली सुरजड़े साके होता, एक ओ काम है, ओनली फॉर हर आदमी ने एक ही बो है जिको काम लागे। और दूसरे नंबर लागे तो पब्लिक बैठी है, पूछो। और खेती भी करो किते सागे? बिल्कुल, खेती वालो काम है, और कांई काम है अपनो। बीं में खेती में की पाणी और जिको नहर में आवे? पाणी तो अभी अणमुखड़ा बल्कि लोकां री। पाणी टाइम पर को छोड़। एक साइड तो बो ऊपरलो जिको किनारो कर बो रूठ गयो, और दूसरे नंबर राज रूठ गयो, जन बरोबर हो गयो। मतलब पाणी टाइम पर नहीं आ रही। ऊर्जा मंत्री होते हुए म्हारे गांव में एक ही थंबो कोनी लगावड़ो। वसुंधरा सरकार थी 2008 में, उस टाइम ए गांव में जिका भी पोल है, थंबा है नी, बिस टाइम दीनदयाल योजना है, बीं री 10 बार सर्वे करा दी। हाल ताई कोई सुणाई हुई? बिल्कुल कोनी हुई सुणाई, बिल्कुल। जिको ठेकेदार आवे, जिका अधिकारी आवे, जिका पहली तो वे के माणो दो, सिस्टम दो, सिस्टम दो। म्हारे रणधीसर गांव में एक भी थंबो आज लागोड़ो को। मतलब रिश्वत बिना कोई काम कोनी? बिना रिश्वत बिना। देवी सिंह राज में कोई रिश्वत नहीं थी। आज भी कोलायत जावां तो अगर एक भूमि प्रमाण पत्र एक साइन कराणा है तहसीलदार ने हूँ, तो भी सोच विचार री मान जाणा पड़े बीं के। राम राम, नमस्कार, मैं वीर जी बीकानेरी और थे देख रिया झलको बीकानेर। तो आज की प्रतिक्रिया ही गांव रे ग्रामीणां री, जिकी मैं थार तक पहुंचाण री कोशिश करी है, और आं री जिकी भी कमियां ही, जिकी भी अठे विकास रुकेड़ो, बे चीजां मैं प्रशासन और सरकार तक पहुंचाण री कोशिश करी ही। राम राम।